Hello check, hello, hello, hello check, hello. तो नमो नमो मातेश्वरी। मातेश्वरी। नमो नमो जगदम्बिके। जगदम्बिके। नमो नमो दुर्गेश्वरी। नमो नमो सती। नमामि दुर्गा नमामि शंकर। नमामि विष्णु सृष्टिकर्ता। नमामि गणपति नमामि शारदा। नमामि श्री हरि। धन तो भैया जीतू, कतेक हमर मन के सौभाग्य हे संगवारी, जम्मो मोर दाई बहिनी भैया सियान मन के सुंदर दर्शन होय बर जात हे मोर भैया। बड़े बड़े हमर संत महान पुरुष मन के सुंदर दर्शन होय बर जात हे। ये देख के दाई हो, मैं का कहत हंव, मोर भाई ह मोर गोठ ला सुनत हे कहिके, पर का करबे, ये चंडाल काय करत हे, देख ले तो पता लगा ले, काय करत हे तेला। ये चैतू, वाह। ले, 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 ले। मैं कहत रहेंव कि मोर भाई ह मोर गोठ ला सुनत हे, पर परलोकिया ह मोर गोठ ला सुनत नइ हे। इही ला कथे मोर दाई ददा हो। अरे, बात के देवता लात में मानथे कथे, एक बार जगा के देख तो। ए चैतू! रोगही नहीं तो सुते में खेल उठावत हे तेरे कह के। तुही मन मोला खवात हो रे, तू अरे। कही हो। ये में मत। अरे, कते का बगली डहा दे जी? ये खा पर ही ना। अरे, ये ढाया ना। तू नींद ह पर गई। अरे, बिचारी मन तोर का बिगाड़ करे? गलत है तेरी। वाह रे, ना जतिया नहीं। सुखिया। हाँ, मैं मंटोरा हूँ। ऐसे लगाथों, देख डारथस अभी। वाह। पहचान डरे। कोनो में हा? तुमड़ी कस वाले गोवर्धन अस का जी। अच्छा, अच्छा, ते उही मासुल वाले चैतू राम नेताम अस का जी। हाँ जी। अच्छा, जय राम। एक आध गोटा नहीं झड़काथों तभी खींच ले दांत ल कर देथस। कोन इसने जयराम करत होही? हमर आघू पीछू दोनों बरोबर। आघू पीछू दोनों करइया नहीं तो। अरे बाबू, हाँ। ए ढाया, चैतू राम, ओए। देख तो मोर भाई। ओह। अड़बड़ जान होगे मैं तोला जगावत हों। हाँ। अउ ते परलोकिया सुते ल भुला हस। हाँ भैया, सुनत हस भैया। हाँ। लगातार कार्यक्रम चलत हाथे भैया। सही बात हे, बड़ ये आँखी बैरी लटक जाथे भैया मोर। आँखी बैरी लटक जाथे। हाँ भैया। तो चैतू भैया। हाँ। हमला सोना नहीं हे मोर संगवारी। हाँ। हमला रात भर जगना हे मोर भैया। हमला रात भर जागे लगही भैया। हाँ संगवारी। हाँ। अउ जम्मो दाई बहिनी भैया बैठे हे ना, हाँ। तहु मन ला रात भर जगाए लगही मोर संगवारी। सुनत हस भैया? हाँ। हमला रात भर जगना हे। हाँ। सोना नहीं हे भैया। नहीं हे मोर संगवारी। भैया, माइक लेके नोहे करत हे, डायरेक्ट हमर मंच में नहीं आत, समझ नहीं आत हे, सांस से निकल जात हे आवाज। सुनत हस भैया? हाँ। आज कोई माई के लाल, हाँ। फीता खूटा वाले मन अरे, हे। अरे, एक झन कोई ठीक बतानी तोला लगाथों तभी देख डारथस। अरे बाबू, हाँ। ते लौड़ी धरे हस। हाँ। अउ कोई पर जातिस तब? लग जातिस। अउ लग जातिस तब? मर जातिस। मर जातिस। वाह रे चंडाल नहीं तो। अरे बाबू, मैं तोला ये कथों, हाँ। ये भैया बैठे हे, ते मन आके तोर चुमा लेतिन जी। एक एक ठन अहू भैया हो। दू झन में मोर लफड़ा होथे ना। ये कैसे छो जाही कथों, काबर ऐसे के दावत होबे कथों मैं? अरे बाबू, हाँ। वइसा नइ कहय मोर भइया। कइसे कथे मोर बड़े दाई? सियान मन कथे। हाँ। सियान मन के कहे अनुसार, हाँ। सियान मन के बताए रस्ता में चले से कोई परेशानी नइ होय कथे चैतू भइया। सही बात ल कहत हस भइया। हाँ। मोर बबा ह जियत रहे रे। अच्छा। बबा के हाथ ला धर के चलत रहेंव। हाँ। आज मोर बबा ह मर गे। हाँ। काकर ला धर के चलों रे? ये देखे, वाह रे, वाह रे, इहाँ अपन बबा ल खोजे ला हे, वइसन बात नइ होय चैतू भइया। हाँ। कहिथे नहीं, सियान मन जो भी मार्गदर्शन देथे, देथे। सियान मन जो भी रास्ता बताथे, बताथे। वो सत्य बात ल बताथे, ओकर अनुसार से चलबे ना, हाँ। तो पाँव में कांटा नइ गड़े कथे। हाँ भइया। चैतू भइया, ओए। देख तो, हाँ। हमर मन के कतेक बड़ सौभाग्य हे संगवारी। हाँ भइया। आज ये चार गंगा के दर्शन ल पाहन मोर भइया। सुनत हस गोबरधन? का हो गे जी? तैं गंगा के नाम ल लेथस भइया। हाँ। मोर आत्मा ल इतना बड़े ठेस पहुंचथे गोबरधन। काबर? मैं का बतावंव, तइसे लगथे। कइसे जी? इतना खूंटा वाले भइया मन कथे। हाँ। ए चैतूराम। अच्छा। तोर बबा बहुत बड़े ज्ञानी रिहिस बेटा। ये तो बढ़िया बात हे। जेन दिन तोर बबा हर मरही, हाँ। वो दिन तैं गंगा लेके चल देबे कहय। ये तो बढ़िया बात हे जी। भइया, हाँ। उही समय में अच्छा। हमर बबा ह खतम हो गे। अच्छा, अच्छा। ओला अलवा जलवा भूंजेंव। हाँ। अउ नदिया बहत रहय। हाँ। उहाँ लेके ठंडा कर देंव। अच्छा, ये बढ़िया बात हे। सुनत हस गोबर? हाँ। वही दे हमर घर बबा के मुड़िए करे। नहीं तो देखे दाई हो, काहे कथे, कई कुकरी चिंगरी अस अपन बबा ल अलवा जलवा भूंजे अउ लेज के ढोड़गा में बोहा दे। वाह रे नजतिया, नहीं तो इहे का तोर बबा के मुड़ी खोजे ला हस रे। चैतू भइया, ओए। मैं वइसन नइ कहत हंव चैतू भइया। हाँ। देख तो चैतू भइया। हाँ भइया। मैं ये संत समाज रूपी गंगा के बात करत हंव चैतू भइया। समझ में आ गे। कइसे? तैं हमर घर मौसी सास ल कहत हस का रे? केते कर बइठे हे दाई, खड़े हो तो। वो दे, वो दे, वो दे बइठे हे गा, वो दे, वो दे गा। कइसे? वही दे। ए चैतू भइया। ओए। देख तो, गंगा तीन प्रकार के होथे चैतू भइया। तीन प्रकार के होथे भइया। हाँ, चैतू भइया। हाँ भइया। तैं कहत हस ना, हाँ। मोर मौसी सास के नाम हे कहिके, उही ला नाम रूपी गंगा कथे चैतू भइया। ओला नाम रूपी गंगा कथे संगवारी। हाँ, चैतू भइया, और नाम। दूसरा गंगा कोन से हरे भइया? दूसरा गंगा, हाँ। दूसरा गंगा हम सबेरे जुआर तरिया नदिया में हाँ, हाँ। स्नान करे बर जथन संगवारी। हाँ भइया। ओला जल रूपी गंगा कथे चैतू भइया। अउ खोचका म रथे वो। ए, वही दे। आय बाय काबर गोठियाथस जी, चाहे वो खोचका म रहय, चाहे वो डिपरा म रहय, ओला जल रूपी ही गंगा कथे चैतू भइया। मौसी बड़ी के भाई बहिनी। ये ले। चैतू भइया। ओए। अउ तीसरा नंबर के गंगा वो हरे चैतू भइया। कते हरे भइया? हम मग्गे ग्राम ले, हाँ। ए ग्राम हितागुटा के हाँ। पावन धरा धाम में आहन संगवारी। हाँ भइया। है ना? हाँ। ए जम्मो संत समाज मोर दाई बहिनी भइया बइठे हे ना? हाँ। ई संत समाज रूपी गंगा हे संगवारी। ये जम्मो बइठे हे दाई मन ह। हाँ। ये भइया बबा मन ह। हाँ। ये समाज रूपी गंगा हे। गंगा हे मोर भइया। अउ इही गंगा में हमला तरना हे संगवारी। सुनत हस भइया गोबरधन? हाँ। अइसन संत समाज रूपी गंगा ला, हाँ। मोर चैतूराम के तरफ से 10 उंगली के मोर बिनती हे मोर बड़े भाई। वाह चैतू भइया, कतेक सुंदर बात ल बताए चैतू भइया। हाँ। अब इही मोर दाई मन के, मोर बहिनी मन के, हाँ। हमर भइया मन के कहना हे, काय के? एक तो ओकर भाई इतना पर जाने गोठिया डरिस, हाँ। लेकिन ओकर छोटे भाई गोठिया देतिस तो सुन लेतिस, कहात रे बेईमान। मोर बात ल केहे। हाँ, तोर बात ल केहे। मोला कहा। मोला कहा थोड़ी थे का? का मैं मोला कहूँ? वाह रे चंद। भइया। हाँ। मोला केहे ना। आज तोला केहेंव ना जी। मोला कहत हस ना। अब तोला कहूँ नहीं तो कोन ला कहूँ? सुनत हस भइया। चल सुना दे। भगवान ला पाए बर दूनों हाथ ला जोड़े ल पड़थे भइया। चल दोनों तो हाथ ला जोड़ डरेंव। अउ दोनों आँख ला बंद कर ले भाई। चल दोनों आँख ला बंद कर डरेंव। बंद कर डरे। हाँ। भइया गोबरधन। हाँ। भगवान ह अइसे नइ दिखे मोर बड़े भाई। त कइसन में दिखथे जी? एक गोड़ ला उठा दे मोर बड़े। चल मोर भइया, एक गोड़ ला घला उठा डरेंव। फिर भी भगवान तोला नइ दिखत हे गा। नइ दिखे संगवारी। एक काम कर भइया। हाँ, हाँ। जब दोनों गोड़ ला उठाबे तभे तोला भगवान हर प्रगट होही। वाह, त दोनों गोड़ ला उठाहूँ त गिरहूँ पाछू में हरे। ते नइ सकस। अरे नइ सकन जी, हमर से नइ होय। अरे हम कर डरथन ले ना। तो भला कइसे करथस? अरे ये दे। वाह रे बेईमान, अइसन तो नान नान लइका मन घला कर डरथे। त वइसने नइ कर डरते। वाह, अच्छा जमा हस। सुनत हस भइया। हाँ। त दाई मोला भगवान के भजन कहे बर कहत हे। हाँ संगवारी। ले सुनत रह भैया। चल सुना दे। हे, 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 हे। जय हो, जय हो। ला, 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 ला। हरे, हरे। क्या बताओं, तइसे लग जाथे मोला। तबला नहीं तो, ओकरे बर नहीं जाओं तोर संग में केहेंव। चल रे चैतू, तोर बिगर ठसा नहीं परत हे कहिके। आज बने तोर ठसा परे हे रे रोगहा। अरे बाबू, तोला मैं ह इसने कहे ल केहेंव रे, ए काय, लू, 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 ए काय रे? हम सुअर धरत हन, सुअर। ए ढाई, अरे। कते कलाकार जइसे, कलाकार हे तेन तोर जइसे सुअर धरत होही रे। हम धरत रहेन ना। हाँ? हम धरत रहेन। ते धरत रहे? हाँ भैया। अरे बाबू, हाँ। वइसन नहीं कहा रे। कइसे? ओला स्वर कथे, स्वर। हाँ, वइसने धरत रहेन। वइसने धरत रहे। तब बने कबे तब तो जी। तब बने केहेंव का गा? वाह, वाह, कहाँ उल्टा पुल्टा कहे हस? तो दाई ल मारिहौं थपड़ा में। ये ले। तो दाई ल मारिहौं थपड़ा में। वाह, वाह। अउ ददा ल मारिहौं डंडा में। ये ले। घर के बड़े भाई ल मारिहौं तो तरिहौं गंगा में। क्या बताओं कथों, काबर अइसने उटपुटांग बोलत हवे ते हरे? हम कहाँ उटपुटांग बोले हन रे दोबला? ए ढाई रे, तोर घेंचहूँ नहीं ते मेड़वाड़ा में लेके तोल गरिया देहूँ। का बा? ए हिता गुटक में ले कहूँ। हाँ। चलो गा मेड़वाड़ा में लेके गरिया देबो कहिके। एक जम्मो बइठे ते मन तो मोला राजा रहे। ए रे बाबू, ओए। मैं तोला ये कथों, हाँ। जेन मतारी हा, हाँ। 9 महीना में अपन वो गोदना में रखे रथे, हाँ। सात धार के दूध पियाथे। पियाथे। ते कते लइका अपन महतारी मारत होही रंधरा? ये तो रुमायन के बात हे रे। ले देख, दोबला। रुमायन के बात हे। हाँ। कते करक बात हे? ये हर हाँ। त्रेता युग के बात हे भैया। त्रेता युग के बात हे। तो दाई ल मारिहौं थपड़ा में। अच्छा। ये बात ल नहीं समझे? नहीं समझ पाओं मोर भाई। जेन टाइम में हाँ। माता कैकई ह हाँ। राम अउ लक्ष्मण ल 14 बरस के बनवास दे। वाह, वाह। अउ भरत ल राजगद्दी कहे। ये ले। तो वहू एक ठन महतारी हे, सही बात। जेन अपन औलाद ला 14 बरस के बनवास भेजत रहिस। सही बात हे चैतू भैया। तब वइसन महतारी ल का करे ल पड़ही भैया? सही बात हे चैतू भैया, अइसन महतारी ला मारे में कोई पाप नहीं हे। कोई पाप नहीं हे। अउ ददा ला मारिहौं ठेंगा में, ये कते करक बात हे? ये बात ला नहीं समझे। नहीं समझ पाए मोर भाई। ये भक्त प्रहलाद अउ हिरण्यकश्यप के बात हे भैया। वाह, मोर संगवारी। भक्त प्रहलाद हर हाँ। हरि नाम के प्यासा रहिस हे। हरि के नाम ले हाँ। हिरण्यकश्यप हर अच्छा। ओला नाना प्रकार के दुख दंड दे भैया। सही बात हे। जेन कड़ाही तेल में हाँ। डबकत रहे, हाँ। वो कड़ाही में लेके बोर दिस। ये ले। उहाँ निकलिस। हाँ। बांधा तनी गिस। हाँ। बांधा तनी निकल के हाँ। चौकी तनी चल दिस। चौकी तनी चल दिस। वाह रे बेईमान, नहीं तो तोला ओसने बताय ल कहाथों रे। अरे का बात हे, तेला सब सब बता। अइसे ओला दुख दंड दिस हे। सही बात हे। हिरण्यकश्यप ह। अच्छा। यहू एक ठन बाप हे गा। बाप हे। अइसनो बाप ल मारे में कोई पाप नहीं हे। अउ बड़े भाई ल मारिहौं त तरिहौं गंगा में, एक बात हे। ये लंका कांड के बात हे भैया। ये बता। लंका कांड के बात हे? हाँ। एला मोला समझा के बता रे बाबू। जेन टाइम में हाँ। राम अउ रावण के घमासान युद्ध होइस। अच्छा। रावण के पाप हे। ये ले। का हे ये ले रे दोगला? काला कथस? अरे ते कहा था तो अरे मोला कहाँ देबे तब? तब मैं हुकारू देथों ना जी। जब रावण के पावर नहीं रहिस हे, हाँ। राम ला। अच्छा। अउ राम के पावर नहीं रहिस हे, हाँ। रावण ला मारे के। अच्छा। उही टाइम में भाई विभीषण आथे। हाँ। अरे भाई राम, हाँ। रावण अइसे मरने वाला नहीं हे। नहीं हे। जब तक के तैं ओकर नाभि कुंड में बाण नहीं चलाबे, हाँ। तब तक के रावण हर मरे नहीं कथे। अच्छा। ओतका बात ल सुनिस भाई राम हर, हाँ। अपन बाण ल निकालिस अउ निकाल के ओकर नाभि कुंड में बाण लगाइस। त का मोरे में चलाबे रे? बता। अइसे का? अच्छा। देखत हस भैया। हाँ। रावण हर मर गे। हाँ। ये जम्मो बइठे हे भैया मन हर। इही तो हमर विभीषण भाई हे। वाह मोर संगवारी, कतेक सुंदर बात ल बताए, मोर मन हे तन गदगद होगे चैतू भैया। हाँ भैया। चैतू भैया, ओए। मोला एक ठो बात याद आथे संगवारी। अइसे कोन से बात हे रे भैया? चैतू भैया, हाँ। हमर छत्तीसगढ़, हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ में 33 कोटि देवी देवता के विराजमान हे संगवारी। हाँ भैया। अभी 33 कोटि देवी देवता के साथ में हाँ। हमर छत्तीसगढ़ में हरेली, पोरा, तीज तिहार मनाथन संगवारी। हर प्रकार के गाँव गाँव में मड़ई मेला के आयोजन होथे मोर भैया। होथे भैया। आज इही छत्तीसगढ़ के माटी में हमन जनम ले हन मोर भैया। अब ये छत्तीसगढ़ के माटी के गुन ल चल गा लेबो संगवारी। चल भैया, चल गा। चल तैयार हो जा चैतू भैया। भैया, मैं तैयार हूँ गा। छत्तीसगढ़ मा जनम धरे हो, ओ छत्तीसगढ़ मा जियो मरो। मोरे छत्तीसगढ़ के माटी, तोरे सुत उठ के पाँव पड़ा। मोरे छत्तीसगढ़ के माटी, तोरे सुत उठ के पाँव पड़ा। ये बात ला तोला बताए जात हे चैतू भैया। सही बात में कहे संगवारी। माटी हे। ओ माटी हे भैया, ओ माटी हे ना। ओ माटी। भैया, अउ एला कहिथे कंचन काया, अउ एला कहिथे कंचन काया, ये जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। अउ एला कहिथे कंचन काया, ये जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। कहे मोरे सोने के लंका, अजर अमर महूँ विश्वामित्र बेटा। आग पानी मोरे बूता करैया, सब भरे हे 33 कोटि देवता। 1 लाख के पुत्र, 1.25 लाख के नाती। 1 लाख के पुत्र, 1.25 लाख के नाती। सियाना पाती रे जुच्छा। सही बात ल कहे मोर गोवर्धन भैया। चैतू भैया। हाँ। रावण जैसे ज्ञानी, रावण जैसे अभिमानी कथे मोर बड़े भाई। सही बात हे चैतू भैया। हाँ, संगवारी। जब रावण के शरीर में अहंकार भरिस कथे ना, हाँ, हाँ। तो 1 लाख पुत्र अउ 1.25 लाख नाती, ओकर कुल में दिया बरैया नहीं बचिस। एकरे बर कथों चैतू भैया, हाँ। ये सरहा नाम शरीर पानी के सोटका के बराबर हवे संगवारी। हाँ। कब फूट जही तेकर कोई ठिकाना नहीं हे। नहीं हे मोर बड़े भाई। तन के घमंड मत कर मोर भाई। नहीं करना हे मोर भैया। ये शरीर हे तेन एक दिन ये माटी में मिल जाही। अउ एला कहिथे कंचन काया, रे जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे ना। अब्बड़ जोर से टपके गा। तारा रे। मोर छाती में थूक तो रे। ए, छाती में थूक तो वाले। का हो गे कथों भैया? कोन जनी भैया, का चीज हरे, का चीज नहीं। अच्छा। तब मैं ओला आँखी में तो देखबे नहीं करे। हाँ। मैं हर नंदिया तनी गे रहे हूँ। अच्छा। वो करे बर। हाँ। गुड़ाखू घसे बर। हैं? वो तनी ले। हाँ, हाँ। एक झन बक बिक, बक बिक, बक बिक, बक बिक। वाह रे, वाह रे, बक बिक कहा। वही ले देख के मैं एकदम जोर से चमके हूँ भैया। हाँ। ते हा ओला देखेस कि नहीं देखेस रे? देखे नहीं हों गा। नहीं देखे हस? हाँ। एक काम कर बाबू, हाँ। ते ओला देखे नहीं हस। हाँ। है नहीं? हाँ भैया। त वो का चीज हे, हाँ। अउ का चीज नो हे, ओला जाके बने देख के आ, पता लगा के आ। भैया, हाँ। मोला बड़ जोर से डर लगत हे गा। अरे डर लगत हे बाबू, हाँ। तोर के हिम्मत हे, हिम्मत लगा के आ। गोवर्धन भैया, हाँ। ए हिता कुटम काकर का हिम्मत के दवाई मिलथे रे? वहाँ तो दुकान में मिलथे। वाह रे चंडाल नहीं तो। मैं आधा पाव व्यवस्था कर। आय बाय मत गोठियाय कर, हमर हिता कुटम नी चले वइसन, हाँ। कहाँ नी चलही? हाँ? वो नरवा तीर में डिस्पोजल अउ के माड़े ते मत खाए। काबर हमर गांव बदनामी करथस रे? ए बाबू, ओए। जा का चीज हे तेला तुरंत पता लगा के आ। पता लगा के? हाँ, पता लगा के आ। चल, जाना चाहिए, माल जम जाही ते जल्दी। दाई कोन गाँव रहिथस वो, मैं तो नहीं तो जानव ना। गोरी तोर नाम बता दे ना, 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 तोर नाम बता दे ना। वाओ! कितना ब्यूटीफुल लगथे रे, लेकिन माल जम जाए ना तो बहुत मजा आए। सेटिंग करके देखथों, लेकिन हिम्मत तो घलो नहीं होथे। मोर बड़े भैया बोले हे, "ए चैतुराम, तैं जाके ओकर पता लगाबे," कहिके। लेकिन कोई बात नहीं संगवारी हो, हिम्मत से बात का तो करे चल पड़ही। ये बाई। आई जाए भाई। कल्लई हे दाई। एला जमही नहीं सेटिंग में देखथों त का ये भाई, पूरा ताल तमुरा ल बिगाड़ के रख दिस। मैं तोला वइसन नहीं कहत हों सियान। आई कइसन कहिथस गा? तुंहर भूंजी किलो कइसे लगा हो कहत रहेंव। आई मैं तोला भूंजी बेचइया असन दिखथों रे बेईमान नहीं तो। हाँ, वइसन नहीं बेचत हस। आई नहीं बेचों सन गा। त का बेचत हस सियान? सुनत हस भैया? हाँ। मैं सुंदर अकन लोटा में जल उठा के शिव जी के मंदिर जात हों भैया। ते शिव जी के मंदिर जात हस? हाँ गा। काबर वो? आज मोर 15 साल हो गे, मोर पति परदेस गे हाबे भैया। अरे राम, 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 राम। आज मैं सुग्घर अकन, हाँ। ए शिव जी के मंदिर में जाके ए पानी ला रुकोहूँ। हाँ। अब भोलेनाथ से 10 उंगली के बिनती करके कहूँ, हाँ। हे भोलेनाथ, गोवर्धन पूजा हरे, मोर पति वापस आ जाए 15 साल के बाद। अइसे कहिके मैं वरदान मांगे बर जात हूँ भैया। वरदान मांगे बर जात हस? हव गा। सुनत हो दाई हो, एकर पति ह 15 साल हो गे हे, घर वापस नहीं आए हे। इतना बड़े दुख में आज बिचारी ह तड़पत हे। आज एकर दुख ल मैं नहीं हरत हों, त तुमन बइठे हो, ते मन का कहू? देख तो बेचारा दुख ल पूछिस, अउ ओकर दुख ल नहीं हरत हे कहिके। ए बाई। आई काय गा? मैं तोला कथों। आई काय कथस गा? तोर पति नहीं हे। नहीं हे गा। ते डायरेक्ट मोला बना ले वो। काकी गा? हैं? काकी। तैं हर मोला बना ले कथों। तोला बनाहूँ? हाँ। कस रे? मैं का करी डारे रे? ले ना। पूरा 2 मिनट में आत हों कि पति जान ले लिया। जाके पता लगाथों का करत। वाह। मैं मरी जाए रही राजा। ये चैतू। का होगे गा? ये देखे, का होगे कथे? अभी तो रोवत रहिस, का होगे तोला जी? कोन ह रोत रहिस हे? ते हरे। कहाँ रोत हों? त कइसे करत हस? गाना गात रहे। गाना गात रहे? ते मोला भेजे रहे। हाँ। ओ बाई लोगन करा गेंव गा। हाँ। मोला अइसे धरिस। हाँ। फटाफट, फटाफट, फटाफट। तोला मार दिस? मोला मार दिस। अरे बाबू, कहीं गे होबे त तोला मारिस। भगवान कसम भाई, हाँ। मैं तोर कसम खा के कहत हों, हाँ। राम नी भजे हों। राम नी भजे हस? हाँ, हाँ। तब तोला मारिस ते मारिस कइसे? अब मोर हाथ ले तोला कइसे मार दिस? वही बात ले तो मैं विचार करत हों। हाँ। ये चैतुराम नेताम ला, हाँ। हाथ लगाने वाले होथे कोन? हाँ। ओकर अइसे का हिम्मत हे, हाँ। जेमे मोला हाथ बात ला सुने। ये स्टेशन बना हस एला? बतात रहे। बतात रहे हस। अरे बाबू, हाँ। चलो बाई करे जाबो, हाँ। तोला काबर मारिस पूछ। चल, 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 चल। चल, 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 चल। वाह रे अंधरा नहीं तो। अरे कोई झटका के मार डारबे का? वो देखा, ये के होगा? आज तो नहीं बताता। ए बाई। काय भैया? मैं तोला ये कथों। आई काय कथस गा? मोर छोटे भाई ल ते काबर मार दे? तोर छोटे भाई ला? हाँ। आई जे गलती करी भैया, ते तो मार खाबे करही गा। अइसे का कहि दिस ते में ते मार देस ओला? सुनत हस भैया। हाँ। नारी हा। हाँ। अपन दुख ला। हाँ। नारी से मन जानथे। सही बात हे। अपन दुख ला। हाँ। लकड़ी के घुना ला। हाँ। दुनिया देखथे। सही बात हे। आदमी के घुना ला कोई हा नहीं देखे बहिनी हो। ये तो बात सही हे। आज मोर पति 15 साल होगे। हाँ। परदेस गे हावे। अच्छा। सुन्ना का लोटा में पानी ला धर के शिव जी के मंदिर जात रहेंव पूजा करे। ये तो बढ़िया बात हे। त मोला कथे, हाँ। ते कहाँ जात हस बाई? हाँ। मैं पूजा करे बर जात हों, मोर पति के वरदान मांगे बर जात हों। अच्छा। अइसे के केहेंव भैया। हाँ। वो कथे, तोर पति नहीं हे बाई। हाँ। ते मोला बना ले गए तो वो मार खाही ते नहीं खाही गा। अरे बाप रे, अइसे कहि दिस तोला? हाँ, मोला अइसने शब्द बोलिस हे भैया। अउ मोर करे जा का भगवान कसम कहीं नहीं किया, तोर कसम कहाथे, वाह रे बेईमान नहीं तो। ए बाई करा के महूँ उटपुटान करे, महूँ कुटकुट ले कुचर डारतेंव। अरे, ए चैतू। ओए। ए ढायार बाबू। जम गे। वाह, ले देखे, जम गे कथे। अरे बाबू, हाँ। ते काबर ओ बाई ल उटपुटान बोल दे हबे जी? कहाँ उटपुटान बोले हों जी? अरे, वो बिचारी कतिक तकलीफ में, कतिक दुख में हावे। ये पूछथों भैया। हाँ। काकरो दुख ल हर देथन। अच्छा। वो कितना बड़े बात हे गा। आने दुनिया के ठेका ले रहिथे, हाँ। कोशिश करके देखत हों। कोशिश कर रही बा। ये जानत हस? ओए। ये कोने तेला? कोने गा? इही गांव के महिला मंडल के अध्यक्ष हे। ले ले रहन दे। का बा जी? ते मोला नहीं जानस का रे? अरे ते कोन दल में कइसे जानहूँ जी? इतना खुटा महिला मंडल के मैं गुंडा हों रे। वाह रे गुंडा वाले। देखे दाई हो, ये तुंहर गांव महिला मंडल के गुंडा हे। एकर सकल सूरत में कोई ठिकाना नहीं हे हो। अरे बाबू, ओए। ए चैतू, तोर से बहुत बड़ गलती होगे। मोर से गलती होगे? हाँ, गलती होगे। हाँ। ते दोनों हाथ ला जोड़ ले, अब वो बाई करे जाके माफी मांग ले। मने मोला माफी मांगे ले पड़ही। हाँ, माफी मांग ले। भैया, हाँ। माफी मांगे में हाथ नहीं खियाय कथे। सही बात हे। कोई बात नहीं संगवारी, हाँ। मैं जाके मोर से गलती हे, हाँ। मैं अपन गलती ला स्वीकार कर लेथों। ठीक हे, जल्दी जा। पाँव परत हों बहिनी। खुशी रह भाई, खुशी रह गा। मोर से अनजाने में हाँ। बहुत बड़े गलती होगे बहिनी। मैं बिना सोचे विचारे तोला का न का बोल परेंव मोर बहिनी। हाँ भैया, वो तो बड़े बड़े से गलती होथे गा। पाँव परत हों बहिनी। खुशी रह, सुनत हस भैया। हाँ। आज ये रानी परानी हा, हाँ। ये दुनिया में कहाँ जाहूँ अउ कहाँ मोर पति ल खोजहूँ भैया। सुनत हस बहिनी। दूनों भाई आबो। हाँ। संग में तीन झन हो जाबो। चल भैया, मोर पति देव ला। तैं चिंता मत कर बहिनी, आज तैं एक अकेली रहे, आज तोर संग में दू ठन तोर भाई हे। चलो बहिनी, तीनों मिलके पता ला लगा लेबो यार। हाँ गा। चल बहिनी, चल। अइया जाई धानी। ये ले। आ जाई धानी। जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के। आ जाही धनी तोर आही परदेस रे। आ जाही धनी तोर आही परदेस रे। जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिबे, धनी ला निहार के। भर के देखत रहिहूँ राजा ला ए! जीवन भर के देखत रहिबे राजा ला निहार के। आ जाही घरी तोर आही परदेस ले। आ जाही घरी तोर आही परदेस ले। भर के देखत रहिबे राजा ला निहार के। जी भर के देखत रहिबे धनी ला निहार के। अई देखो बहिनी हो, अउ देखो गा भैया हो, हमर घर डोकरा हा बिहनिया ले निकले हवे, तोर बाबा हा देखेस का बेटी? अई कइसे नइ गोठियास, कोन दिलेर गे हवस का रे हरामी? नइ देखे हस? हाँ, कहीं बर आबे, दे तो दादी, दे तो दादी कहिके ओ दिन 10 रुपया दे रहे हों। अई, नइ देखे कथे। अई, ते देखेस का? तोर बाबा देखेस बेटा? ओती गे हे। अई, का बताहूँ ए गौरी माँ से? जब ले ओकर अंगना में आस तब ले तोर बाबा मोर बहुत तपिया संग करत हावे। हाँ? दुनिया के बड़ी सियान होही। अउ कहाँ आथे, अउ कहाँ जाथे, न तो बताय नहीं, न तो चेताय नहीं। ते घर में ते आ रे डोकरा, एक तो घर में ते रबे, एक तो घर में मैं रहूं। चल गा, गजब दिन होगे डोकरी दाई, डोकरा बाबा घर गे नहीं हों। कथे, अरे ए चैतू, आजकल ते मोर घर आय ल छोड़ देस अइसे कहिके। चल बाबा, मैं हर बाबा घर ती जाहूं, काबर देवारी तिहार मनाए बर कहिके बलाए होही। चल जाके देखथों, बाबा अउ दाई का बुता करत हे। सुन न बाबा। ओए। जयप्रकाश परतेती हा, हाँ। आपके प्रस्तुति ला दे के 5 रुपया का स्नेह सम्मान प्राप्त होए हे। हाँ, पार्टी कोर से कोटि कोटि धन्यवाद। हाँ, ठीक हे बाबा, ठीक हे। चल जाके देखथों, हाँ, बाबा दाई मन का बुता करत। हाथ रे, ले देखे। दई, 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 दई। जवान भइसे हम तोर आँखी कब ले नइ दिखे रे, चैतू। पाँव परत हवं डोकरी दाई। अई खुशी ला रे, खुशी ला रे, दोबला। दोबली नहीं तो। अई, मोला दोबली कबे? कइसे मार देवारी गरवा सन तेह रेंगत जात रहे हो भाई? का दुख ला बताबे गा, हाँ? हाँ। तोर बाबा के नाम लेके मोर जी हदास होगे। हाँ? ना तो गरु गाय धोय, ना बइला भैंसा धोय। कोठार तक ला सोंट के करनी लिपि हावे। हाँ? त मोर आत्मा हा निकली माईलोगन के जात। हाँ, हाँ। कथे रही, घर दुआर हा बेटी के, खेती खार हा बेटा के। सुनत हस डोकरी दाई? हाय, काय बेटा? ते बबा के बात ले कहे वो? हाँ, तोर बबा के बात ला। वो बोलना। हाँ। मैं बांधा में सपड़ा गे हंव गा। बांधा के होटल में। इकरा छे वाले। आई? गवा। बांधा चल दे हे। बांधा के वो। ये ताई वो। अब ओकर संग में ना डोकरी दाई। हाँ। दू झन जवान जवान मोटियारी मोटियारी टूरी मन रहय। आई दू झन मोटियारी मोटियारी टूरी रहय। त? ये दाई, ये कोन दाई की माला घुमा श्री सोही रे चैतू। का जानहूं वो? ये दाई। अउ बीच में अपन बइठे रहय। आई हम आगा तोर बाबा रे। नहीं, मैं हाँ। हाँ, बाबा हा बइठे रहय वो। अउ आजू बाजू वो टूरी मन हा। हाँ। बाबा कथे, अच्छा, ए होटल वाले, दो प्लेट लाना कथे। तहन डोकरा के बात ल सुनिस होटल वाले। हाँ। दो प्लेट मिर्ची भजिया ला के धर के लइस डोकरी दाई। हाँ। टूरी आधा ल चाबे। तहन बाचे खोचे ल बाबा चाबे। आई तोर बाबा हा? तब वो। या तई, वो मोहनी ला जइसे और जुठहा ला। जुठहा ल खात रहिसे तो ओकर। तहन ए पार वाले वइसने, ए आधा ल चाबे। तहन एहू पार वाले चाबे। ओला बाचे तेला बाबा चाबे। ये दाई मिर्ची भजिया खवा रहिसे। तब वो। ये आज ओकर अंगना में आए मोर 20-25 साल होगे हाबे चैतू। हाँ? हाँ। ते मिर्ची भजिया का? ये तो मिर्ची भजिया रे, 1 रुपया मोला चॉकलेट तक नहीं चुचरा। सुने डोकरी दाई। हाँ। उही करा जाके मैं खांस परेंव। आई हाँ? खांस परेंव। हाँ। बाबा हर अइसे पलट के देखिस। आई का लगा? मोला हो। हाँ। ते कहाँ जात हस रे नाती, अइसे कथे। आई तोला? हाँ। तंका मैं, मैं घर जाए बर आत हूँ बाबा, अइसे केहेंव। आई बने तहन डोकरा कथे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, अइसे कथे। आई तोला? मोला। हाँ। तहने रुकेंव वो। हाँ। मैं गोलू ला जात हूँ कथे। गोलू? हाँ। आई कइसन ला गोलू कथे रे? ये पांगरी नरवा करा वाले तनी गे रहे वो। बांगड़ी नरवा? पांगरी, पांगरी, वो डोकरी। पांगरी का कथे। करबे रे? सियाना शरीर में कान घलक फूट गे। अब उहाँ ले दू ठन गोल गोल पौवा ल धर के लइस। ओहो। इही ला तो गोलू कथे। कथे रे चैतू, ऐसे कि मैं सीट ले हो गेंव डोकी दाई। हाँ, वो कसम में होंगे होबे रे हरामी नहीं तो। मैं नहीं पियों डोकी दाई। अई तो तोर बाबा। भगवान कसम नहीं पियों। तोर बाबा पीस का? बाबा नहीं पी धर रहिते हे। कथे नहीं। हाँ। भगवान ला फूल पाना था जी। फेर हम का चपटा हाला। हाँ। एक दिन दारू हनी अतरी बेटा। हाँ। कोन जानी ते मोरे करा गर्मी बतात हस तइसे लगथे। सुनत हस? हाँ। ते जल्दी जा बेटा, तोर बाबा ल भेजबे। एक तो घर में मैं रहा। हाँ, हाँ। तोर बाबा रहा हे। हाँ। आज जइसन होही तइसन होही। मान लो जाए बाबा नहीं रही, त मैं हवों। ते हाँ? त ते का करबे रे दोगला? ले ठीक हे डोकी दाई, हाँ। मैं बाबा ल भेजत हूँ। हाँ, ले जा। देख ले, क्या बताओं तइसे लग जाथे मोला। का करबे गा? एक तो ए साल के धान पान ल देखथों त मोर अइसे एड़ी के रिस तरुआ म चढ़ जाथे। काबर 6-6 हजार, 7-7 हजार, 10-10 हजार के दवाई लेके सींच डारेन, तब ले धान मन में कीड़ा हा हावेच। एकर मारे जीव खिसिया गे, सांझे बिहाने खेत डहर जा, सांझे बिहाने खेत डहर जा, पर पता नहीं कब ये हा कीरा मन मरही अउ कब ये धान हा होही। एक तो पानी हा पदोत हे, चलो घर डहर, डोकरी का करत हे पता लगा। हाँ, दे दे, अरे, क्या बताओं तइसे लग, काबर अइसन बाजा बजात हव रे? आय? काकरो मार डार घले का? एक तो सियान आदमी। डोकरा, तोला हाँ। नाचे ल नहीं आत, मत नाचे कर। काबर? तोला नाचे बर नहीं आत हे अरे ना? बजाय ल नहीं आय कि नहीं कहस? अरे हम बने बजात हन। कइसे बने बजात हस? अरे हम उठ के चल देबो। कइसे? अरे जाना तो जइसे 50 बजइया ला डार में। बइगे रहन दे। हाँ, ये गिच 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 करत हे गिजोड़वा। हाँ, बने लागिस तो के सियान आदमी ल गिरात हते हा। हाँ, जात हो देख ले तब बता। हाँ। यहाँ का दर, यहाँ डहर देखथों त यहाँ डहर बड़ोरा आथे, कहीं देवारी हम काली खुंदाबो का दाई हो देवारी ला, ए देवारी गरवा केस बकबका गे हे। हाँ, मैं देवारी गरवा, मैं देवारी गरवा, अपन साले में बढ़ अरे दे। नाक के भोंगरा म डार डारबे का? नाक के भोंगरा म डार डारबे। हाँ? सारा जवानी सारा घुघुरा, सिर्फ कहा दर वहा। ये देखे, एला शक धर ले हे दाई हो। हाँ, शक धर ले हे एला, हम माई लोगन मन के चाल अच्छा जानथन। हाँ, हाँ, हाँ। का ते माई लोगन के चाल जानथस? हाँ। हम तोर चाल नहीं जानबो, चेपटा दर वहा। ये देखे, ये देखे, डोकरी ल भूत धर लिस हे उम्र में। ओतिक दिन ले डोकरी ल भूत नहीं धर रिहिस हे, अब भूत धर ले हे दाई हो। हाँ, बला ले यहाँ पई गई तेला। हाँ। बकवास झरवा, निचरा, चुप्पा। ये कइसे करथे हे दाई हो? देखा तो, तुम्हर घर के मन अइसने करत होही दाई हो, अउ तुमन करत होहू। हम टूरी मन के चाल अच्छा जानथन, दू पइली के भात ल रांधो परेल ढांक के, अउ इहाँ टूरी मन ल देखत हो तो फुलगी वाले झांक के। हाँ, कनी जानन का? मोला धीरोथस? हाँ। मोला धीरोथस? तव का? तरिया काले आ पखरा गड़े हाबे। हाँ। कइसे? हाँ। तरिया काले आ पखरा गड़े हाबे। हाँ, त का होगे? हाँ। ये गाँव म 10 झंडे को खड़े हाबे, ले जा, ले। अरे जा, अरे जा, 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 तोर ले 50 हे। अरे पाँव हे तो 1000 झन मिल जाही हमला भाई। अरे ते अच्छा होबे त हमला खराब हत मिली, अरे कानी खोड़ी घला मिली। अरे मत आना, हमला का ते धीरोथस। चाट, अरे जा। चाट, ठेंगवा चाट दे दे। अरे गुलाब, तो डोकी दाई भगा गे का रे? हाँ, वो तो जावत हे, जा मना ले। मैं मनाल जाहूँ रे। का, कइसे करबे त? अरे बाबू, वो लायक होई ते यही, मैं मनाल नहीं जाऊँ। हाँ, असल में हूँ बाप के बेटा हूँ रे, काला बताथस। मोला धीरोथस? हाँ। मोला धीरोथस? हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ। तोला डरा जाहूँ? हाँ। गंजहा दरवा, ते कहाँ गे रहे? एक आध ते कहाँ गे रहे हवा? ले देखे, मैं इसने में एक आध गोटने चमका दूँ, ते अभी चिथनिया म चल देबे। मोला मारू कथस? एक रा, एक रा, मारू कथस? एक रा या, हाँ। हाँ, दाई वो। एक रा या ना, एक रा या। बेटी हो। सही मारी देते हो काजी। एक रा या, एक रा, एक रा। एला तिही धर ले अउ तिही जमा डार। एक रा, कल। क्या बताओं, तइसे लग जाथे। तोर मारे घला जाथे। मैं कहाँ गे रहेंव तेला मैं जानहूँ, मैं बिहना सुत उठ के खेत डहर गे रहेंव। हाँ, खेत डहर, ते खेत देखे बर नइ गे रहेस वो। हाँ, ते डौकी देखे गे रहेस। ले देखे, ए भरमही ला भरम धर ले हे। तोला कोन किहिस? कोई कहाय, कोई कहाय। तोला कोन बताइस हे कि मैं टूरी मन करा गे रहेंव कहिके? हाँ, हाँ। तो चाल ला जानथों। ले देखे, मैं बुढ़ापा में ए मोर चाल ला जानथों कथे। बुढ़ापा, तोर 20 साल के जवानी चाहिए अभी। ले देखे दाई हो, अरे तोला ये बात ला तोला कोन बताइस हे कि मैं टूरी मन ला भजिया खवात रहेंव? काबर, काबर बताहूँ? अरे तो कोन बताइस हे तेला बता। कोन बताय? ले देखे, अउ ते कइसे इहाँ पटेल ला तइसे कइसे बुला के ते हा बइठार के चाय पियात रहे हा? पीबो, पियाबो, तब पियाबो। अब कइसे लागी? गरम, गरम। हाँ। हाँ? नी पियाबो? हमला कथे, हाँ। तोर घर आय हवन वो सियान दाई। हाँ। बबा कहाँ हे कथे, मैं कहेंव, अइया आनंद नाती कम बइठ ले रे, अइसे कथे, तीर में बइठे हस ना बेटा। हाँ। हाँ। अरे, ते ह नाती ल ओसने चाय पिया, हमू ओसने नतनीन मन ला भजिया खवान, हैं? हाँ। हाँ, हाँ। मार गंजवात मिर्ची भजिया हम। अरे, नतनीन ला खवा दे। का होइस ना वो? है नी? का होइस? अरे नतनीन के हे के खवा देन ते का होगे? बड़ा भारी मजा। देखत हो दाई हो, एकर, ये ला, तरमर तरमर ए डहा जाथे, तरमर तरमर ओ डहा जाथे। अरे कोई डहा ले घूम फिर के आओ, कम से कम एक लोटा पानी, अउ एक लोटा पानी नइ दे त भाव भजन तो करना चाहिए। तुमन अइसने करत हो दाई हो तुंहर घर, अउ हमर घर के देख। हाँ। सब मोर दिमाग से उड़ गिस हे राजा। हाँ। ये दे तोर पानी नइ दे रहेंव जोड़ी। खुशी रहा, खुशी रहा। ये दे, कतिक सुंदर लागिस हे अभी। कतिक आनंद लागिस हे हाँ, अभी। ए डोकरी। का ए? दोनों झन डोकरी डोकरा हम झगरा होत रबो। हाँ। किटिर कटर होत रबो, त हमर घर के रिवाज हे तेन चल जही का? नहीं तो बने सियान। नहीं बने ना? हाँ, हाँ। लइका कहाँ हे? अब्बड़ जान होगे, घर में आहों त नहीं देखत हों। पूर्णिमा ला कथस? हाँ। पूर्णिमा स्कूल ले आइस हे। हाँ। अपन सहेली मन संग ना, मोला कथे, "माँ, हाँ। मैं कहूँ घूम के आत हों," अइसे किहिस ना। अच्छा। अपन सहेली मन संग घूमे बर गे हवे पूर्णिमा के बाबू। सहेली मन संग घूमे ल गे हे? हाँ। एकरे बर कथों पूर्णिमा के माँ। का जी? अरे महतारी सिखोय बेटी। हाँ या। बाप के सिखोय बेटा कथे। हाँ। ओ लइका ल घर के काम बुता सिखोते, अउ काम बुता सिखतिस ते दिन, एक दिन ओकर काम आतिस। सही बात ल कहत हस सियान। हाँ, त तेह घर में रह रहा, मैं ओ लइका ल बला के लात हों। हाँ। ले जा। चल ना, यहू लइका कहाँ होही पता नहीं। ए पूर्णिमा, मर गे रे लइका। ओहो। ले ना, कहाँ होही, कहाँ नहीं होही, पता नहीं। अरे राम, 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 राम। ओह। ए बेटी पूर्णिमा। वाह, कहाँ रहे लइका, भुसुड़ुंग ले निकल के आथस? मोला पूछेस बाबूजी? हाँ। मैं तो अमरैया में खेले ला गे रहेंव गा। अमरैया में खेले ल गे रहे? हाँ। ए अमरैया कते कर होथे बेटी? ओहो बाबूजी, हाँ। ते आज ले अमरैया ला नी जानिस गा? अरे हम बाप पुरखा नी जाने हन। ओहो बाबूजी। हाँ। ओ आमा बगीचा ला तो अमरैया कथे गा। उही आमा बगीचा ला अमरैया कथे वो? हाँ। अरे ओला त हमन आमा बगीचा कथन वो। ओहो बाबूजी। हाँ। ओला तुंहर जमाना म ना, हाँ। आमा बगीचा कहे गा। ओला हमर जमाना अमरैया कथे। अरे राम राम। ए बेटी, हाँ? मैं तोला ये कथों, ते अमरैया म खेलत रबे, त घर के काम बुता ल कोन करही? अरे घर के काम बुता ल करते, त एक दिन तोर काम आतिस। अरे तोर दाई सन में हाथ बटाते, त घर के काम बुता सीखते। अरे बड़े जन से ज्ञान हो गे हस, कोई ढांग ले सगा सील आतिस, त तोर बर बिहाव करते। अइसे मैं सोचत रथों, त तेहा अमरैया म खेले ला, चल तोर दाई बलात हे। चल बाबूजी, चल गा। चल। ए डोकरी। आई डोकरा। हाँ। आई आगे कहाँ देना वो? कइसे लग जाथे मोला? मोला। आई का डोकरा, काबर लौड़ी रुबात हस? अब तैं कही वो लइका थैली म धरे के लइक हे। थैली म धरे के तो लइका हे डोकरा। हाँ। आई कहाँ हे लइका? ए दे खड़े हे। ये दई, जर लगे फूट जाए मोर आँखी डोकरा। आई ये पूर्णिमा। आई बाप रे तुमा। बेटी, जुग जुग जिया। हाँ। पूर्णिमा। हाँ माँ। सुनत हस बेटी? बता न या। ते घर में रथस ना पूर्णिमा। हाँ। बहुत सुंदर लगथस बेटी। वो तो लगथेच माँ। घर ला छोड़ के जाथस ना। हाँ। ये तोर महतारी की आत्मा कलपथे पूर्णिमा। सुनत हस बेटी? हाँ माँ। चल बेटी, घर डहन, तोर बाबूजी हे। चल माँ। ए बेटी पूर्णिमा। हाँ बाबूजी। देख तो बेटी, हमन सियान हो गे हन। वो तो मैं जानत हँव बाबूजी। तोला जतिक पढ़ाय लिखाय रे लइका। हाँ। हे नहीं, तोर शौक पूरा हो गे होही, अइसे कहत रहे हँव। अउ तोर पढ़ई लिखई करा बंद कर देतेंव, कोई डाहर ले सगा सिला जतिस ते तोर बर बिहाव ला कर देतेंव। अइसे मैं सोचत रहेंव मोर लइका। माँ, ए माँ। काय बेटी? ए बाबूजी का बात ला बोलत हे या? का बात ला? बने बात ला बोलत हवे पूर्णिमा। सुनत हस बेटी? हाँ। अतिक बाढ़ गे हावस पूर्णिमा। उम्र तोर हो गे हावे बेटी। बने बात ला बोलत हस। माँ। काई? ते तो जानत हस ना माँ। हाँ। ते मोला पहली से लेकर 12वीं तक पढ़ा डारे हस माँ। 12वीं तक ते पढ़ा डारे हवों पूर्णिमा। माँ, मैं तो 12वीं में घलो ना फर्स्ट डिवीजन से पास हो गे हँव माँ। अइसे ना? हाँ। फर्स्ट डिवीजन से पास होए हस। हाँ माँ। सुनत हस माँ? काई? तोर बेटी के एक ठन अउ इच्छा रहिसे या। अइसे कोन से इच्छा हावे पूर्णिमा? तोर महतारी तोर सामने में खड़े हावे बेटी। माँ। काई? मोला कॉलेज करना रहिसे या। कॉलेज करना रहिसे? हाँ। देख तो पूर्णिमा, तैं आज कॉलेज करहूँ कथस पूर्णिमा। पढ़ाए बर कोई दिक्कत नइ हे बेटी। फेर ये बात हे, हाल कमाथन, हाल खाथन। पूर्णिमा, पइसा कौड़ी पढ़ई लिखई में बहुत लगथे। ओकर ले अच्छा तोर बाबूजी किहिसे, उही में तेहा मान जा बेटी। माँ। काए? अगर ते बाबूजी ल मोर पढ़ाई के बारे में नइ मनाबे ना, हाँ। मैं तोर से बात नइ करँव, जा। मोर में पूर्णिमा, का बात करथस बेटी? हाड़ी कस सीधा एक झन हावस कि मोर सुआ। अब मोर से बात नइ करँव पूर्णिमा, आज मैं तोला देख के तो मैं जियत हावों बेटी। ठीक हे पूर्णिमा, तोर बाबूजी ला मैं समझावत पूर्णिमा। सियान। हाँ, का होगे? सुनत हस? हाँ। लइका कथे, हाँ। मैं 12वीं पढ़ रहे हँव माँ। हाँ। अउ 12वीं फर्स्ट डिवीजन से पास हूँ। अच्छा। तभी कॉलेज करहूँ अइसे कहत रहिसे सियान। अइसे लइका ह कहत रहिसे। हाँ, हमर पूर्णिमा हे ना? बेटी, हाँ, हाँ। अउ मैं कहत हँव, हाँ। लइका ल नइ पढ़ातेन कहिके, त तोर का विचार हे? लइका ल नइ पढ़ातेन? हाँ। जब ओतना पढ़ाए हवन पूर्णिमा के बाबू। हाँ। त 2 साल अउ पढ़ा लेबो ते का हो जतिस कहत हे। अइसे का? पढ़ लिख के कहीं हाँ। बन जही। हाँ। हमरो भविष्य सुधर जाही सियान। अइसे? हाँ। तोर सोच हे? हाँ, मोर सोच हे या। अउ तोर पढ़ाई के तोरो मन होगे। मोर विचार हावे। लइका के पढ़े के विचार हे। हाँ। अब मैं कहत हँव दाई ददा हो नइ पढ़ाँव कहिके, काबर कि मोर जांगर थक गे, कमा नइ सकँव, तेकरे कारण कहत हँव कि लइका ल नइ पढ़ाँव कहिके। अब इकर महतारी बेटी के विचार होगे हे, लइका पढ़हूँ कहत हे, ओकर दाई ह पढ़हूँ कहत हे। अब इकर मन के वोट दू ठो हे, मोर एके ठो हे दाई हो। अब का करहूँ, मोर डहर हार होगे। चलो, ये मन ला दोनों झन ला साथ देथों, तब बनत हे। नहीं त आखिर तुही मन कहू कि देख तो गरीबदास ह अपन लइका ल नइ पढ़ाइस, बढ़िया पढ़त रहिस गा अइसे कहिके कहू, तेकर सेती दाई ददा हो, चलो लइका ला पढ़ाए के प्रयास करथन। डोकरी, काए? ओला बला के ला। सुनत हस? हाँ। आज पइसा कौड़ी नइ रही सियान। हाँ।